जय जोहार संगवारी हो, किंजरत फिरत मैं आज पहुंच गे हूँ तांदुला जलाशय, जेला कथे मिनी गोवा। त घूमे बर आए हवन सबो झन एदे, नोनी मन सन एदे। तो देखथन यहाँ के नजारा कइसे हे तेला। अभी तो फिलहाल जस्ट पहुँचे हन अउ ये सेकंड हैंड ड्यूक खरीदे हन हमन अभी सिवनी में, अउ ओकर बाद एती निकले हवन। तो आप मन बिल्कुल वीडियो में बने रहा अउ चलथव आज के नजारा के शुरू करथन। अउ अभी अभी गाड़ी के टिकट कटाइस हे उनकी है। और वेरी एक्साइटेड टू my भतीजी। हाँ, वहाँ देवता धामी ला देखत रहिस हे, त मतलब बोर हो गे रहिस हे नोनी मन हा। अउ अभी अभी एक ठन ठीक हे मन। हाँ, इधर नहीं जाएंगे बेटा, इधर आ जाओ। तो चलो संगवारी हो, बैक कैमरा से दिखाता हूँ भोले मजे। तो ये देख, गार्डन, गार्डन के साथ में बहुत मस्त लगा। और जैसे जैसे तरिया के तीर में जात हन, मतलब बांध के तीर में जात जात हन, अउ अच्छा लगत हे। बढ़िया। ये दे, एकर उद्घाटन ला कका करे हे। का है? अच्छा, तो संगवारी हो, स्विमिंग पूल घलो बनत हे कथे, तो देखे में मजा आ जाही अब। तो ये दे संगवारी हो, पानी मन सोख दे हे, पानी घरी भले मजा आत होही देखे में। हाँ, अच्छा, बांध के पानी। ओहो, डोंगा, डोंगा घलो बढ़िया, हा दे अब्बड़ डोंगा चलत हे। मैं तीर में जाके देखाहूँ संगवारी तुमन ला। फिलहाल ये घुमक्कड़ मन ला। आ बेटा चला। और ये देख सकत हो आप सीन, ये हरे तांदुला जलाशय, जबरदस्त। दाई दीदी महतारी मन रेंगत हे दे। हाँ, भले गर्मी संगवारी हो, लेकिन का करबे, गर्मी में घलो घूमत हन, आ हन ता। तो संगवारी हो, अभी पहुँचे हमन तांदुला जलाशय और यहाँ के पानी मन फिलहाल तो अभी अटा गे हे, है ना? बहुत कम हो, अटा गे हे। गेट ला देखो, गेट ला देखो, गेट ला, गेट ला, गेट ह, ये बहुत अटा गे। हाँ, गेट वेट मन घलो का कथे, नान नान दिखत हे, त अटा घलो गे हे बढ़िया से। और बहुत धुरिया में डोंगा हे, डोंगा चघे मन घलो चघे डोंगा में। तुमन ला देखात हूँ मैं ह। ये दे। अउ हमर घर उदबिरिस नोनी हा बहुत उदबिरिस करत हे। बड़ा डर लगथे डोंगा चढ़े। अरे, ओकर फोटो खिंचा जाथे। डोंगा चघे के मोर मूड हे, लेकिन ये मन हा पूरा पोटा कांपो वाले हरे मन हा, त मैं भी ढेरियात हूँ भाई के रहन दे के। अउ ये दे संगवारी हो, डोंगा चघइया मन के मन कापड़ हरे, इही ला पहिर ओढ़ के डोंगा चघे जाथे मनखे मन ह। ये दे, त ए वाले ला पहिरे रबे त पानी में उफाल देथे, अतिक एकर पावर हे, मतलब नी बूड़े आदमी ह एला पहिरे रथे त। अउ डोंगा चघे रथे त महूँ पहिरे रथेंव, लेकिन ये चघइया कोनो नी दिखत हे। अउ ओह दे हे डोंगा, जहाज। आजा माही, कैसा लग रहा है बेटा? हैं? एक नंबर लगत हे। हाँ। अब पानी कोती जाथन संगवारी हो, तीर में जाबो त ठस्सा परही, ऐसे ठस्सा नहीं पड़ रहा है। और बाकी सब लोग, बच्चे लोग थक गए हैं रेंगे के मारे, और ये नहीं थका है। ए रे, ए माही, इधर आ रे। और डोंगा चघे के आनंद लेते हुए ये दे खर्रा में बैठ ले। जरत नहीं हो? जरत नहीं बेटा? जरत नहीं? अच्छा। ए दे फाइनली हमन पहुंच गए नजदीक। वाह ते मस्त सीन, आप जम्मो झन देखव। ओए! ये कर रहा। बस। पानी मत खोल, जूता मत खोल। जाबो। कहाँ जाबे? अभी नहीं जाना बेटा, ये दे तांदुला जलाशय बड़ सुग्घर अकन ले हावे ते ह। अउ संगवारी हो, पाछू में दिखत ते हरे पानी, तुमन तो देखे नहीं रहे हो, त तुम्हला देखात हों यहाँ। ए हरे पानी, ये दे, अउ नीचे मैं नहा खोर के साबुन उबुन लगा के एकदम फिट हूँ। शक है क्या? बजरंग बली हावय, हावय, हावय अउ रही। खड़काऊं क्या? ऐसे महूँ बोल सकत हूँ, लेकिन मोर बोले के मूड नहीं है। लेकिन मस्त लगत हे, पानी अब्बड़ अटा गे संगवारी हो। जानते हो घाम घरी में ए का कथे, पानी के स्रोत ह कम हो जाथे, त अति खास नहीं दिखत हे दे। अब देख ले दे। अउ हमर घर माही ह डोंगा जगह भयंकर उत्सुक हो गए हे, वेरी एक्साइटेड। तब पता नहीं अब नी चघन सकबो का कथों, काबर के एको कनी डोंगा वाले मन नहीं हे रे। चल दे बेचारा मन, कहाँ चल दे हे। हाव। तो बस संगवारी हो, अतके आनंद लेत रहो। अउ अभी फिलहाल तो स्विमिंग पूल बने के चालू हो गए हे, अउ स्विमिंग पूल डहन में भी लेगहूँ, तहन जब चालू होही त इंचो ह बिल्कुल वाटर पार्क असन तबाही टाइप के लगही, जबरदस्त टाइप के। तो चला ले, आजा से नोनी, आजा से चलाए ले। नहीं आए? अरे, ये संगवारी हो, ये हरे डोंगा ये दे, ये शायद प्लास्टिक द्वारा निर्मित हरे ह, बड़ सुग्घर अकन ले हे। अउ एको झन चंघैया उंघैया रहतिस ना, चलैया ला, त महूँ ह डोंगा के सफर करे रहतेंव। तो फिलहाल ये मछरी धरैया मन के होही का कथों। हव, अउ ए कोती फोटो खींचे अभी चलते छे एकर, आहा दे। अउ मैं तरास मार के फोटो खींचे के मारे, अउ मैं नहीं खींचा हूँ। ये रंग रंग के पोज दे दे खींचत हे दे। नहीं बेटा, नहीं कूदे। अउ वहाँ दे घलो उद्बृष उद्बृष नोनी मन ह भिड़े हे दे फोटो खिंचाए बर। एदे कर जाए के मन हे संगवारी हो, लेकिन राचा ला खिरपा ल ओधा दे हे अउ बंद कर कुरी के चल दे हे, नहीं तो मैं बिल्कुल जाए रहतेंव। संगवारी हो, फोटो मोटो खींचे हे सिरई से, अब हमन ला जाना है वो कोती, और वो कोती जाके एक आध कन घूमना फिरना है, ओकर बाद निकलना है घर। बहुत ज़्यादा मेरे को दंदिया रहा है और थोड़ा सा वीक हो गया हूँ मैं अभी, तो चलथन। और हाँ, डोंगा वाले मन एको झन नहीं आए गा, चलैया मन ह, नहीं तो अब्बड़ शौक रहिस मोर डोंगा चघे के। ले देखथन, बारिश घड़ी मैं आए के कोशिश करहूँ अभी। और अभी हमन स्विमिंग पूल बनत ते कोती जाबो, जाके देखबो कतिक कस काम होए हे अउ कतिक नहीं होए हे तेला। अउ नहीं होए नंगत चमकहूँ मैं, जात हूँ, जल्दी जल्दी बनाओ इसी के। मस्त बना हे, लेकिन बेचारा मन ह, जाके देखथन, बढ़िया बढ़िया दिखत हे। और ये तांदुला जलाशय ह बालोद से मात्र 5 किलोमीटर के अंदर में सिवनी गांव से लगे हुए हवे। मतलब जिला पंचायत बालोद कलेक्टर ऑफिस से ज़्यादा से ज़्यादा 100 मीटर के दूरी में हवे हे। वहाँ भी सब आदमी मन काम काज कराए आत रथे, तहु मन बिल्कुल यहाँ ठंडा ठंडा हवा पानी खात रथे, बड़ सुग्घर लगत हे। और मौसम घलो आज बिकट घाम लगत हे। और ये मन फोटो खिंचाए के मारे मैं लस खा गे हूँ संगवारी हो, अतिक फोटो नहीं खिंचाना चाहिए। तो मन कतिक कतिक खिंचात हो पता नहीं भाई, लेकिन चलथन सुग्घर अकन ले आनंद लेथन ओ कोती। हो गई। तो संगवारी हो, भयंकर शौक लगत महू ला ये जले खोजरे के। कैसे फंस गए? इसने पहले घलोक नहीं है। ये ब्लाउज है मोर में छोटे हो संगवारी हो, ये मोर लेके ब्लाउज। चश्मा के ना हैंडल पूरा निकल ये मन बड़े हुई ना, ये बड़े हुई है। चश्मा के हैंडल निकल के, एकर ला देख ना तोर शर्ट पास। उड़त उड़त में निकाल रहे थे। हाँ, तो ये है, ये ब्लाउज छोटे होथे। ये बड़े है। पर देख जान, तो वही डरे निकालत नहीं बनत हे। हाँ, ये है, मजा नहीं है संगवारी हो। अब ट्राई करूंगा मैं, हाँ, बाबा जी वाले ला। आज माही तो लगा। हाँ, ये ठीक है संगवारी। जय बजरंग बली, जय हनुमान, जय गुंडा। ओहो। ये हा जोड़े चाड़े के कते कहीं मोर समझ नहीं आते, लेकिन मस्त है बेचारा। महू हुड़ा से अपन जितने एक ठो मोरो खींच देबे। तोर साइज के नहीं है, वहाँ देखा था चाचा के कतिक जर है। मोरो खींच देबे जितने एक ठो। का दिक्कत? ये देख, फाइनली ये वाले ब्लाउज हमर में बने हुए हैं। ये देख, मस्त लगत हे। फोटो खींच दे जितने एक आध ठन। त एक आध ठन फोटो खींचबो वाले में। तो कहाँ है फोटो? वीडियो बंद किया जाए और एक आध ठन फोटो खींचा जाए। तो संगवारी हो, हम लोग जात हन अब दे नदी नहर हन किंजर गेन। अब स्विमिंग पूल कोती जाए के प्लान है हमर मन के, काबर के माही बहुत जान के पदोवत है, स्विमिंग पूल कोती जाना है, जाना है करके। और चलथन, बैकग्राउंड में रंग रंग के गाना गाते हुए नोनी मन हा, और मैं भी हा, ये दे। हाँ। हाँ, चाचा के वीडियो में हवे कहाथे वो। अब कते बिचारी कइसे करी। चलथन। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए गार्डन ये दे, और अभी स्विमिंग पूल ह तैयार नहीं होए हे, फिलहाल तो अभी बनत हे वह। और मतलब अगले साल, यही साल चालू हो जाही होए बर। अभी फाइनली टच चलत हे अभी बने के, पूरा एव तेव सामग्री मन ह मस्त लगत हे। हो माही ह घलो भल्ले घूमत हे अउ महू घूमत हो संगवारी हो। कभू कभू मिलथे घूमे के मौका ह, त हम तो भई गे। हाँ बेटा। कहाँ खेलबे? आओ झुन्ना म खेलबे बेटी। ए हा टूरी हा झुन्ना म खेलबो, झुन्ना म खेलबो कथे। लेकिन ओती झुन्ना नहीं जाना है ना अभी। उधर बंद है बेटा, रास्ता बंद है उधर। हाँ, रास्ता बंद है बेटी। रास्ता बंद है ना बेटी, ओती जाए बर अभी। स्विमिंग पूल नहीं बने है ना। हाँ, तो संगवारी हो, अभी फिलहाल आप मन ला बैकग्राउंड में दिखते होही स्विमिंग पूल के नज़ारा, और मस्त लगत हे दे, बढ़िया से। आप जम्मो झन कभी भी तांदुला जलाशय आओ बालोद, और सुग्घर अकन ले आनंद पाओ यहाँ के पूरा हे के। हाँ। तो संगवारी हो, जैसे आप मन एक्वा विलेज गे हो, उस प्रकार से एकदम मस्त अभी तांदुला जलाशय में घलो एदे स्विमिंग पूल के निर्माण चलत हवे हे। ए देख सकत हो एदे, नीचो भी कुछ दिन बाद, मतलब कुछ समय बाद अहू चालू हो जाही। नवहिया खोरैया मन के भारी भीड़ रही, और कथरी चद्दर कांचे घलो स्विमिंग पूल में अही, ऐसे करके बतात रहिस एकर मैनेजर ह। तो बिल्कुल स्विमिंग पूल में आके तुमन कथरी चद्दर कांच लहू, चिरोना बोर के। अभी काम पूरा नहीं होए संगवारी हो, लेकिन फिर भी बड़ा सुंदर बन गए हे, पोतई वोतई काम निपट गए हे। बस पानी कांजी भरही, फाइनल फिनिश टच अभी देख बचे हे। अउ हदे हमन ह एदे घूम डरेन, अब हमन घर जाबो। त तुमन ला कइसे लगिस ये वीडियो ह, तेला कमेंट करके बिल्कुल बताहू। अउ चैनल में नवा होहू तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर दहू, लाइक कर दहू, वीडियो ला शेयर कर दहू। अउ अभी भी तैयारी चलत हे, यहाँ के घास वास के कटिंग करत हे, कर्मचारी मन भिड़ेच हे। और गार्डन तो बहुत शानदार हवे, बढ़िया सुग्घर कन लगत हे। संझा बेला जेमन घूमे फिरे ला आत होही, तेमन ला अउ बड़ सुग्घर लागत होही। अब हमन ह तो बुआ गाँव आहन, त अभी जागेन घूमे ला। हाँ। हाँ बेटा, ओती छत्तीसगढ़ महतारी करा, ओकर जाबे? हाँ, तो नोनी ला वहाँ कर लेगहूँ अभी। मस्त लगत हे संगवारी हो। अउ एदे शायद होटल हरे, तेकर भात साग हल्का मुँह भात हे। एदे घोंघी मन बड़े जन कति कतिया खरे ते भाई, पता नहीं। आओ, चल खड़े करा दे। हाँ, तो संगवारी हो, एकदम फाइनली जगह में पहुँच गए अभी हमन हे दे। और जेकर माता छत्तीसगढ़ महतारी के सुग्घर अकन ले मूर्ति स्थापित करे हे। जा पाँव पर के आबे मही जा। कामे? कचुप गोम दिही के दे। जा पाँव पर के आबे बेटा, जा। जा तो वीडियो बनात हे। अउ ये ह लजकुरहीन असन हे का हमर भतीजी न। अब ये दे फाइनली घूम फिर के आ गेन हमन ह। एक कोती नर्सरी असन अउ हावे गार्डन। संगवारी हो, वीडियो ला आप जम्मो झन झरत ले देखना, और चैनल में नवा हो तो लाइक करहू, सब्सक्राइब करहू, और कहीं कहीं चौक कर दूहू, शेयर कर दो। आप जम्मो झन से निवेदन है, तुम्हार कंजूसी बहुत दिखत है, वीडियो बने ठस लगा देखे करो भाई सब झन।